कोचकहूँ तुतौड़ी लौड़ी निकलही खून, कोचकहूँ तुतौड़ी लौड़ी निकलही खून। अउ बहुत दिन बाद वीडियो आथे, त चुपचाप देख अउ सुन। हाँ। हाँ। हे, हे, सब बने बने? त का, का चलत हे? अब ये झन पूछू, अतना दिन तक वीडियो काबर नहीं आत रहिस बीच बाच में। बहुत खोजत रहूं, पर वो नहीं मिलिस। बनिहार। तेकरे कारण मोर घर वाला मन मोला जीख बांध के मोला खेत लेगत रहिस हे निंदाए चलाए बर। अतना घाम घाम में करिया गेंव वो अलग, अउ गोड़ में केंदवा खा गे, अउ अब जब वीडियो डाले शुरू करों ना, तो तुमन इतना मया देथो वीडियो मन में, इतना मया देथो कि साले मन करत हे बिहान दिन ले वीडियोज बनाना छोड़ देंव। अबे कोई ये व्यूज हे कोई? लेकिन कोई बात नहीं, मया कभू झुके नहीं अउ डीगो कभू रुके नहीं। आज ये गुस्सा निकालबो हमन बदमाश छपरी मन के में, वो भी पैरोडी के साथ। त वीडियो ला लास्ट तक देखो, काबर कि वो तो वीडियो के लास्ट में ही पता चलही। त एटीट्यूड कोन ला देखात हस मैडम? तोर से अच्छा अच्छा तो मोर ब्लॉक लिस्ट में पड़े हे। हाँ। अउ तहू चेपटा छाती कोन ला दिखात हस रे भाई? वो ओकर ले ज्यादा तो ये फूले हे। इही ला कहिथे गलतफहमी। भाई, रुआ दुरा कोन रुई देख परिस होही, ओए का देख ड्रो करके मुड़ी घुमा का लिस होही, ये हीरो लगे एटीट्यूड। अउ बिना दिमाग लगाए सीधा छपरी वाला वीडियो घलो बना दिस। वाह। अउ तैं खूबसूरत चेहरा घमंड काला देखात हस मोर जान। हऊ का? हमर भाई तो कोहड़ा ले भी ज्यादा चमकत हे, फिल्टर ऊपर फिल्टर, आधा नाक तक नइ चिन्हात हे, चलते फिरते कार्टून लगत हे। अबे वो ट्रिक सकल एकात कन बने रिहिस होही, तभे घमंड दिखे इस फेरते, बदला ले के चक्कर में खुदे बेइज्जती करा परे। फिल्टर के पूरा बघार भात बना के। अरे मोर जान। सीधा सीधा बोलत हंव। देबे का? एक्स्ट्रा फिल्टर, ताकि थोपड़ा में लगा के पूरा बाबा इलायची बन जास। मौका, तभे तो तोर बनहूं डौका। अबे पहली इंसान बन जा, टूरी मन में अउ एकर में बस एके अंतर हे, ओमन मेकअप ला घोर घोर के पोतथे अउ ये फिल्टर ला। बाकी अंदाज पूरा छपरी। अगर ये मन ऐसे करथे त चुटकू बुटकू लइका मन का नहीं करत होही। मोर जान अब नहीं करे दिल तोर फिकर, अउ तैं तो मोला खुद छोड़ के गे रेस ना, त चल अब निकल। अबे अभी ये प्राइमरी स्कूल नहीं छूटे, ये ला कोन छोड़ दिस होही? कहीं ये चना मुर्रा के मैटर तो नोहे? अउ एकर घर वाला मन संदूक पेटी के तारा कुची लगा के रखे करो भाई, कोन जनी काकर कपड़ा पहन ले, आधा शरीर तक डूब गे। साले झोलटू बदमाश। मोर जान सीधा सीधा पूछत हंव, देबे का मौका, तभे तो तोर बनहूं पक्का वाले डौका। तहन बरदी चरा बर जहूं, काबर काम तो कोई दे नहीं। का दिन आगे, जे खुद के चड्डी तक धोए नहीं सके, वहू बनहूं कहाथे। पक्का वाले डौका। अउ तोला का चीज के मौका चाहिए गोलू? जो तोर पीछू में फरफट्टी करे ना, वहू आदमी तक तोला मौका नहीं दे सके, धरे रेंगा कहिके। पर एक चीज गजब होही एकर शादी में, जिहां बड़े बड़े दूल्हा मन ला दू दू झन धर के मड़वा नाचे लगथे, वहां ए टूरा ला एक एक झन धर के बास्केटबॉल असन फेंकत नाच सकथे। बस कोई मंदवा के हाथ मत पड़ जाए यार। त सुन ना मोर भाई, जेन लड़की हा घर छोड़ के तोर से मिले आ सकत हे, त तैं समझ जा, वो तोला छोड़ के दूसरे कना भी जा सकत हे। अबे अब का लड़की मन अपन दोस्त मन सन भी मिले बर नहीं जा सके? लाइन समझ मोर भाई। वो लड़की घर ला छोड़ के मिले बर नहीं, त का घर ला धरे धरे ही, या फिर घर में बुला के पिटवाही? धनुष ले बड़े बाण अउ हाइट ले बड़े ज्ञान, देख सुन के देना चाहिए। महूं मोर भाई अपन रास्ता में चलथंव, अउ जेन मोर तीर लागथे, तेल मैं कर देथंव घायल। साले बछरू तक कूदही त कुला उठा के भाग नहीं सकी, वो बात करथे घायल करे के। अरे कुकुर माकर ला कुदाना घायल करे ही नहीं कह रहा रे टिकली फटाका। अउ मोरो दरुहा दोस्त मन अइसे हे, एक क्वार्टर सफेद के पी, त फेर उमन जिहां जाथे तिहां कर देथे। हाय यार। त उही ला कानू उछरई बुछरई कर डरथे। एक बार चेंथी ल दिही उजक चिरक डरही, वो बात करथे फायर करे के। मैं दिखे में अइसे हंव, एकर मतलब कोई कुछ भी बोल दी। नहीं बेटा। बेटा अभी दाढ़ी मेछा के जगह में रुआ तक नहीं आहे, फिल्टर घसीट के दाढ़ी बनात हस अउ चले हस बेटा बोले बर। घर से उठा लूं। बेटा चिपरा ल निकाल ले। अब वहां घर में आग जरूरत नहीं है, बहरी में रख दूं, वहां उठा लेबे कचरा ला। एक दिन कचरा नहीं दे हूं, सीधा वीडियो बना ल धर लिस कि घर ले उठा लूं कचरा ला। घर से उठा लूं। का मतलब कि ये कचरा के बात नहीं करत हे? अबे चुचरू, गोदी में जाके एक गमला माटी फेंक के तो दिखा। अरे, ओकर लिए नाम भी तो आना चाहिए राहत करिया में। फिर ये तो अभी लइका है। जा, कचरा फेंक। औकात के बात तो करबेच मत मोर भाई। तोर वाली भी सर्च करके स्टोरी देख। तरस आथे एकर स्थिति में कि एकर स्टोरी देखे बर सर्च मारे लगथे। इतना गिरी हुई स्थिति, हट। त दोगला, सबके खास मत बन, अभी बच्चा है, बदमाश मत बन। बदमाश नहीं बेटा, बाप बनने वाला रहे हूँ। वो तो अच्छा हो गया, वो दूसरा सन भगा गे। वो सब तो ठीक है गोलू, पर ये बात ला खुद ला सुनाथस या फिर एक आध झन तोर चोटलू दोस्त ला? पर अभी बच्चा तो ये है। भाई, करिया चश्मा लगाए के बाद फिल्टर झन लगाए कर, चश्मा के बाहर से त आँखी ऐसे दिखत मानो एलियन आ गे। तोला का लगथे, तोर जाए से मोला तकलीफ होही? अरे पगली, 16 की उम्र में ना 32 झन ला रिजेक्ट करके बैठे हों। अबे 16 के पहाड़ा भी आथे कभू, 32 ठन दांत भी आए। अभी साले लुगरा पहना दिस, समझ तक नहीं है टूरी टूरा। 32 झन ला रिजेक्ट करे हे। एक आध ठन महूँ बदमाशीगिरी मार लेथों कि बेटा माछी ना हमेशा सड़हा गोला चीज में ही बैठथे, ब्रांडेड चीज में नहीं। हाँ। हाँ। खुद के शकल अच्छा, मोर शकल बेकार बतात रहिस। खुद के शकल अच्छा, मोर शकल बेकार बतात रहिस हे। कुछ भी कहा, लेकिन सही बतात रहिस हे। हाँ। नहीं, नहीं, कभू कभू सच ह कड़वा होथे मोर भाई, लेकिन माने ला तो पड़ही। दूसरा मन मोला का इग्नोर करही? काबर कि वो मन तो तोर मुंह में ही बक के निकल जथे। ले होगे वीडियो शुरू, जल्दी आ। पता मोला का बोलत रहे मैडम? भेलवा टूरा। तोर जैसे करिया टूरा ला कोई प्यार तो का सूंघा तक के नहीं। हाव, नहीं त का ते मोंगरा के फूल अस या फिर मच्छर वाला अगरबत्ती जे तोला धर के सूंघही। अबे करिया टूरा के देखे कई आदमी जलत हे। जलत हे? अरे कोनो करे सीखते सी जे भाई से जलत हे। अरे मत जलो यार, तुम्हर जले के वजह से अइसने बेचारा के दांत गायब हो गे। हऊ जलहू त कोन जनी का का गायब हो जाही। देख बेटा, ते खुद ले खुद में ही रह, मोर तरफ मत आ। अउ का बोले, मोर बराबरी करबे, ओखर लिए भी पहले औकात बना। भुरू भाई, वो सब तो ठीक है, फिर तोर नरी कैसे ढोंढिया सांप के पूछी भोंक के लटक गे? ए, ए, ददा रे, ये का कर परे हो ममा? वो का कहे, औकात? औकात बना। नहीं, ते का अंबानी के सेफ्टी साफ करे के नौकरी में हस? कुछ भी यार, शैम्पू फिल्टर लगा के भी घमंड। हुआ बात है आप सबके, बुग्गू। त सुन मोर जान, हाल मत पूछ मोर, मैं बहुत मजा में हों। कल सुबह चाय पिए रहों, आज नशा में हों। अदरक के जगह चाय में जिमी कांदा ला त नहीं कूट रहे? हाँ। ले, अजब गजब सुने ल मिलथे, साले चाय पिए में नशा चढ़ गे। अउ यहाँ आदमी दू दू ठन देसी मारत तिहा नहीं चढ़ पात हे। सब में मिलावट हो गे भाई। फिर मोला का करना है? एक छोटी सी उम्र में इतना नाम कमा लिया हूँ, मेरे दुश्मन भी देख के यही बोलते हैं कि ये अगरबत्ती कारी कोन हरे? अरे धन्यवाद रे। अरे मोर जान, कान धरने वाला मन से थोड़ा सावधान रहना, काबर कि हमर जोड़ी देख के अच्छा अच्छा के जल जाथे। हाँ। मोला छोड़िए कपड़ा की कपाड़ा, ऐसे लगा चलते फिरते लइका ल कोई कंबल ओढ़ा के चल दिस। हाँ। अउ एकर जोड़ी देख के अच्छा अच्छा के जलथे। नहीं, महूँ ल जलाना है अब। नहीं, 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 दिखा, दिखा, महूँ ल जलाना है अब, तोर जोड़ी ल दिखा। हेलो, एक बात बोलों का जी? बोल ना। ले ना जी, मुक्कू दे ना। चुप बे, शरम नहीं लगे का? वाह, अपन के डौकी बर का के शरम जी? ऐसे का? अबे ये कर बर जलथे? मोला कोई मतलब नहीं है, कोन आथे, कोन जाथे, पर ये बताओ कि ये रिश्ता का कहलाथे? अउ नोनी, ये गलतफहमी मत रख कि तुंहर जोड़ी देख के जलही कोई, बिल्कुल नहीं जले। अरे कोई जल भी नहीं सके, भले वो अपन आप ला माचिस मार ली। फेर एक चीज तो है, दुनिया में हर चीज खतम हो सकथे, फेर छपरी मन के पुनर्जन्म बिल्कुल नहीं। जैसे ये। छड्डा, छड्डा, छड्डा। हो गई। सुन छोटे, हाइट नहीं है, आऊँ मैं छुटका, मारहूँ मुटका, तकलीफ होही खाए में गुटका, खोपचा में। स्लो मोशन में कर दे। हाँ, वो बाद में कर दूँ। अरे लेना हो गे, अब नहीं होय। काला हो गे, गुटखा खा किस करे रे, 2 दिन तक मात गे रहे हूँ, आलट डुलट पड़े हूँ अभी। अरे मोर जान लेना, हल्का फुल्का तो चलथे, जिंदा तो हस ना, बस। चल हट रे छपरी रोगहा, बातें मत कर बे, अब जा ब्रेकअप। अरे, अरे मोर जान। अब देख, चल रे, रील बनाबो। तोला का लगिस मोर जान? तोर जाए ले मैं गुटखा खाए बर छोड़ दूं? अरे, 22 के उम्र में ना, 22, 22 से कम, 22, 22, 22, 22 दूनी भाई। 44। 22 के उमर में ना 44 झन ले चूम के बैठे हूँ, वो भी गुटखा खा के। हाँ, खोपचा में। का मोर भाई, अब मान जाही ना तोर भौजी या मोर रील देख के। हाँ। वाह दे बम टूरी जाते। हट। मुंह टार दिस। चल रे, एक ठन अउ रील बनाबो। त इग्नोर कोन ला करत हस मोर ठेठरी भाई? ठेठरी भाई? ये का हे गुरु? अबे, दूसरा मन जलेबी बाई बोल सकथे, त हम ठेठरी बाई काबर नहीं? दोनों तो गोलेच होथे ना। हाँ। त इग्नोर कोन ला करत हस मोर ठेठरी भाई? तो ले बम बम चोक्खा चोक्खा तो हमर खेत म नींदे चले जा। हाँ। खोपचा में। टिल्लू भाई, वो टूरी के भाई तोर रील ला देख डरिस, अब घर में घुस के तोला मारहूं कहाथे। ऐसे का? लगथे भाई, अब वो दिन आ गे। चल। राजा तोर गैंग ला लेके मैं खड़े हवा महू बस्ती। हो गे चालू। वो मोला घर घुस के मारहूं कहाथे, वो मोला घर घुस के मारहूं कहाथे। अबे एतिया, न हंसिया में, न बसला में, न हंसिया में, न बसला में, बोला दूं मैं टूटा खटिया में। हाँ, टिल्लू बोलते छोली गांव से मेरी जान। टिल्लू भाई, ओकर भाई आ गे। हाँ? चल भाग रे लल्ला। वहाँ तुमन सब टाइप करके ये भागना मेरा भाई, का में? खोपचा में। अबे डीगो 2 में सब्सक्राइब। त गा, अगर वीडियो अच्छा लगिस होही ते तुमन ला पता है का करना है, त करो, ताकि अउ अच्छा वीडियो ला सकूं। त गा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।